आय? आय? का आय, आय किथच बे? अभी तो बहुत लंबा लंबा फेंकत रहेच, कोन ला काटना हे, कोन ला मारना हे कहिके। कइसे नशा उतर गे का धान लुवे के नाम म? भाई, लेकिन ये तो गलत बात हे भाई। हाँ भाई, पार्टी करबो कहिके बलाए हच, एती धान लुवात हव तुमन ह। ए साल भारी ठंडा करत हे बेटा हो, ए साल मैं नी बाँचहूँ तइसे लगत हे मोला। तहूँ ह बबा, अइसना मत कहि ना। अभी तो ते कई साल ले जीबे गा। अभी ते हमर बरात जाबे, नाती पोता खिलाबे, ते खाए बर जहाँ कही भाई। मरन दे डोकरा, बरा भात खाए मिलही। कोन का कहिथे बेटा हो? काहे नहीं बबा, ते अभी 100 साल ले जीबे कहत रहे हो। हाँ बेटा, हाँ रे। अबे डेमचुल, सुबह सुबह कहाँ घूमत हस बे? चला आगी ताप। हाँ भाई, हाँ। कइसे भारी परेशान दिखत हस भाई डेमचुल? अरे काला बताबे भाई बिंदुल, 2 दिन होगे बनिहार खोजत हंव धान लुवाए बर, अउ एको झन बनिहार अभी तक नहीं मिले हवय। अरे त हार्वेस्टर में कटवा दे ना। अरे हार्वेस्टर में कटवा देतेंव, खेत में जाए बर रावण नहीं ना। जेन खेत में मोर खेत में रावण जाथे, वो खेत ह लुवाय नहीं। अउ एक हफ्ता के बाद होही धान ह लुवे के लइक। अरे, ये तो बहुत बड़े समस्या हे भाई। मोर पास एक ठा आइडिया हवय। अबे, वो तो मोरो पास हवय। कले सिराइस रिचार्ज ह ओखर। अबे, तहूँ ह ना, का बाही तोर दिमाग कहिथंव। मैं कहत रहेंव, तोर समस्या के समाधान हे मोर पास, कहत रहेंव। त इसने नहीं कहितेस बे? चला मोर तीर मा। सुन। अरे वाह भाई, माने ल परही तोला, का जबरदस्त आइडिया देहेस तैं। त का मोला लड़सट आदमी समझथस बे? मोर से दिमाग पूछे बर आदमी कहाँ कहाँ नहीं आय मोर मेरन। चल बे, ज्यादा मत फेंक। कोन का कहिथे रे? कोनो कुछ नहीं कहत बे। चल डेमचुल, अपन काम में लग गे तैं। आओ। टिन टान टिन टुन टिन टिन। हाँ भाई डेमचुल। कहाँ हस भाई? ए त बस भाई घरे में हवं, फर्नीचर वाला काम चलत हे। अबे नहर पार में जल्दी पहुँच। काई बर भाई? आज नहर पार में पार्टी हे मोर तरफ से। हाँ, आत हूँ, आत हूँ, आत हूँ। अउ कोन ला लगावंव? हाँ, अजगर ला लगात हूँ। अरे, काखर फोन आगे। हेलो। हाँ अजगर, कहाँ हस बे? ए त बस भाई, दुकान में हवं। चल जल्दी नहर पार में पहुँच। कइसे, का होगे भाई? अबे पार्टी हे। अरे, सही में भाई, त खा पी के आवत हंव, बिना खाए पिए आवंव? अबे हदरहा, खा पी के पहुँच जल्दी तुरंत। हाँ, सब कोई ला फोन लगा डरे। लगा डरेच ना? हाँ। त चलो, वही को चलथन। हाँ, चला, चला। चल भाई बिंदुल, पैक उक बना। मोला नहीं आबे पैक उक बनाए ला। आधा पाव पिया दे ना भिंदोल, बेवफा के गम भुलाना हे। अरे हाँ बे, बनात हंव। साले हो तुमन मुहिच ला कहिथव। तहीं मस्त पैक बनाथस ना भाई, सबके बराबर बराबर। हाँ, हमर दरी कम ज्यादा होथे सबके में। चल अपन अपन बर उठावा। चखना का पीबे, चखना। ओदे तो सामने में हवय बे। पिए नहीं तभो ले अभी नशा जग गे तोला। का करबे भाई, बहुत दिन में दारू पियत हंव, नशा नशा कस लागे धर लिस। चला, चीयर्स। चीयर्स। ए, रात का मैं सूत परेंव देसी मार के, चेत नहीं हे काहीं, मोला नशा बार गे हो, मोला नशा बार गे। ए, त लींबू चाट ले, करिया लींबू चाट ले, मारे हे पौवा उतारा मार ले। चुप बे, इतना मुश्किल ले तो दारू मिलथे, नींबू चाट के नशा ल उतरवाना हे का? ए, तुमन कुछो कहा भाई, लेकिन आज के पार्टी में माँ कसम मजा आ गे। हाँ भाई, आज असन मजा कोनो पार्टी में नहीं आए हे, मजा आ गे। ए, सुन ना भाई डेमचुल, हमन तोर सुख दुख के साथी हन। अगर तोला कोई कुछ बोलही, हमन ला बताबे। हाँ भाई, हमन ला बताबे, साले ला बंगी बंगी काट के फेंक देबो। सही में भाई, तुमन मोर सुख दुख के साथी हव। हाँ भाई, हाँ, तैं एक बार बोल ना, कोन ला मारना हे, कोन ला काटना हे? भाई, कोनो ला मारना तो नहीं हे, लेकिन काटना जरूर हे। अरे, कोन ला काटना हे बोल, अभी साले ला बंगी बंगी काट के फेंक दहा। अइसे बात हे, त वो दे हंसिया भाई, चला सबो के सबो मिल के धान ला काट देथन। आय? आय? का आय, आय किथच बे? अभी तो बहुत लंबा लंबा फेंकत रहेच, कोन ला काटना हे, कोन ला मारना हे कहिके। कइसे नशा उतर गे का धान लुवे के नाम म? भाई, लेकिन ये तो गलत बात हे भाई। हाँ भाई, पार्टी करबो कहिके बलाए हस, एती धान लुवात हो तुमन ह। चला ना बे, दोस्ती खातिर इतना नहीं कर सकत हो तुमन ह। अभी तो भाई सुख दुख के साथी अन कहत रहे हो। चला त भाई, मुड़ ल मुड़वाना हे त छुरा ल का डराबो। चला, कति खेत ह? ओ दे बे दुरिहा रे, ज्यादा टाइम नहीं लगे, जल्दी लुवा जाही। त चला भाई, दोस्ती यारी वाला बात आगे त लू देथन भाई, कइसे करबो अब?